नेहा, नेहा, नेहा। जी बाबूजी। तनी यहाँ आवा। जी आ रहल बानी। अगर अब न समझाइब ना तो हाथ से निकल जाए लड़की। जी बाबूजी। का हो गई बातों के? का कमी छोड़ले रहली तोहर पढ़ाई में? एगो पढ़ाई के सिवा कोनो काम रहल तहरा पास? वो भी ना कर सकेलू तू? तहार हर जरूरत पूरा करेनी ना हम। जी बाबूजी। हम चाहतानी बेटा तू खुश रहा, दिल लगा के पढ़ा, कुछ बना। वो भी ना कर सकेलू तू? अरे तोके पता बा लड़की के फ्यूचर बदे पढ़ाई कितना जरूरी बा? तू ना समझबू। अरे अकाउंट में कैसे फेल हो गयलू? कहाँ रहेला ताहर दिमाग? पढ़े जालू के घूमे जालू तू? अब सोच कर रहल बाड़ू। तोहके पढ़ाई करे के बा, तोहके ई बार अकाउंट में अच्छा नंबर से पास होए के बा। तहार अकाउंट के बदे हम टीचर घरे में बुला के पढ़वाई। देखा थई अकाउंट तहार समझ में कैसे नहीं खे आई। तोहके ई बार अच्छा नंबर लावे के बा अकाउंट में। अरे हमारे को छोड़ को तो ख्वाहिश बा तू अच्छा नंबर से पास हो जा, कुछ बन के दिखावा। हम यही तो चाहता नहीं कि हमारी बिटिया कुछ बने, कुछ कर के दिखावे। और तू एगो छोटे को काम नहीं कर सकेलू हमरा बदे? अब ठाड़ ठाड़ हमार मुंह देखत रहबू के पढ़ाई करबू? जा यहाँ से, अब जा भी। बोल तो दिले बानी होके। अच्छा टीचर। अरे हाँ, मिस्टर वर्मा के बेटा अभिषेक। हाँ मिश्रा जी, प्रणाम मिश्रा जी। बेटा अभिषेक। जी मिश्रा जी। हाँ। बेटा हमके तोसे कुछ जरूरी बात करे के बा। हाँ बोली ना। बेटा ऐसन बा के तू हमार बिटिया नेहा के ता जानते बाड़ा। हाँ बचपन में देख ले रहनी। हाँ बेटा, हम वही के बारे में कुछ कहा ना बेटा के वही बार भी अकाउंट में फेल हो गई बा। तो जानते बाड़ा बेटा कि हम ओके बदे बहुत चिंतित हई। हाँ। और बेटा हम चाहता नहीं कि तू ई बार ओके अकाउंट पढ़ा दा। जी जरूर सर, जरूर पढ़ा दे। थैंक यू बेटा, थैंक यू। तो से हमके यह उम्मीद रहल। थैंक यू सर। ता तू घर कब आ रहल बाड़ा बेटा? ऐसा करता नहीं, हम काले आ जाता नहीं। ठीक बा बेटा। ठीक बा सर। ओके। लगाता कि आ गई। नमस्ते अंकल। अरे बेटा अभिषेक। जी जी अंकल। आवा आवा, हम तुम्हारे इंतजार करत रहनी। आवा बैठी बैठी बेटा, बैठी बैठी। थैंक यू। और बेटा माई बाबू ठीक बानी? सब ठीक बा अंकल। घर में सब बढ़िया बा? रहुआ कैसन बानी? बेटा हमू ठीक बानी। अच्छा। जेकरा बदे हम तोके बुलावले रहनी वो तो हम बुला ही गली। नेहा बेटा, नेहा। जी बाबूजी। बेटा ई हई तहार टीचर, ई तोहके अकाउंट पढ़ाई है। हेलो। ई हई हमार बेटी नेहा। जी। एके तोके अकाउंट पढ़ावे के बा। बिल्कुल ठीक बा बेटा। ओके सर, आज से पढ़ाई शुरू कर लेता नहीं जा। अरे ये तो अच्छा बात बा। बाबूजी हाँ? आज से नहीं। वो कहा कि हमार सर में ना दर्द हो रहा बा, काल कर ले, काल से पक्का। बेटा कौनो बहाना ना चली, तोहके आजे से पढ़े के बा। ओके? देखा बेटा, हमार बेटी बहुते आनाकानी करेली पढ़ाई में, लेकिन बेटा तू ना एक और एको बात सुनिया ना। जी। बिना पढ़ाई छोड़िया ना अकाउंट के। जी जी बिल्कुल। देखा यही बदे तोके बुलावले हैं बेटा। ठीक बा, है ना? जी जी हम समझ गई नहीं। हे हाय तानिया, कैसन बाड़ू तू?
अरे हाय बाय छोड़ा, पहले ई बतावा तू आजकल मिले काहे ना आवेलू? कहाँ से यार, टाइम मिली तबे आयब ना। उ कहा कि बाबूजी ना अकाउंट्स के टीचर लगा देले बाड़े घरे में, और वो हमके रोज पढ़ावे आवेले। अब हमके टाइम मिली तबे आयब ना। वाओ, तब तो तहार लग गईल बेटा। अब तो तहार डैड तहार दम निकाल के ही रही है और ये अकाउंट में तोहरा के मास्टर बना के ही रही है। अच्छा एगो बात बतावा, टीचर जवान बाकी ओल्ड खड़ूस? यार जवान बा, तू सब छोड़ा। उ तो हमके पढ़ावे आ जाले और बाबूजी कहेले पढ़त रह बस पढ़त रह। स्मार्ट बा की चोमू बा? स्मार्ट बा यार तानिया, देखा हम फसल बानी और ई तारा के मजाक सुझल बा। मजाक नहीं, सच कहतानी। अगर स्मार्ट बा, हैंडसम बा तो तू के पढ़े लगबू, उ तो के पढ़ावे ही भूल जाई। तू ना चला फोन बंद करा, हमके ना नहीं करे के तुझसे बात। अरे का बोला ताड़ू, सुना था। हमके निकले के बाद देर हुआ था। ओफो, ई टीचर भी ना, यहाँ हमार ऑडिट चलता। हाँ, आ गई। सॉरी सर, हम तनी लेट हो गए। अरे कोनो बात नहीं, आओ। चली। अच्छा, हम कुछ काम से बाहर जाता नहीं जी। हमार ऑडिट के काम चल रहा बा, ता हो सकेला के 2-3 दिन तो से भेंट ना हो सकी हमार। ठीक बा। ता तू एकर पढ़ाई चालू रखियो। जी बिल्कुल। काहे कि हमार बेटे अकाउंट में टॉप चाहिए और ई राउर जिम्मेदारी बा। रउआ तनिको चिंता ना हम करी। तोहरा पे पूरा विश्वास और भरोसा कइके तोहके अपन बेटी हम पढ़ाई बदे देनी। ठीक बा सर, ठीक बा। हाँ? रउआ बिल्कुल चिंता ना ठीक बा? करी। डोंट ओके, वरी। ता हम चली। ओके बाय। ओके। सर रउआ आई ना, बैठी प्लीज। और ये बुक ये ले लू? हाँ जी। ठीक बा, बैठी। नेहा, एक गिलास पानी मिली का? हाँ जी जरूर। ली सर। हाँ पानी। हाँ, थैंक यू। इट्स ओके। सर हम गिलास जी? रख के आओ। नहीं रहे दा, बैठी। ना ठीक बा, हम रख देता। ओके। आउच, हमार गोड़ में लाग गई। हमार उठा, गोड़ में लाग गई यहाँ बा। बैठा। केने लागल बा? गोड़ में लागल बा। अच्छा, शायद मोच आ गइल बा। आउच। यहाँ पे अभी देखिए 2 मिनट में तहार दर्द ठीक हो जाए। ढेर दर्द तो नहीं हो रहल बा ना, धीरे धीरे सब ठीक हो जाए। यहाँ पे? हाँ यहाँ पे। अच्छा, हाँ इट्स ओके, ठीक बा, हम देखत तनी। ठीक हो जाए 2 मिनट। सर वो तकलीफ ना करी, हम देख लेता नहीं। पक्का? सर ठीक बानी हम, अभी हम ठीक बानी सर, अभी पक्का ठीक ना? बा। हाँ अभी ठीक बानी हम। चला ठीक बा। दर्द हो रहल बा? नहीं, अभी निमन लग रहा बा हमके। सर आज रहे दी सर, काल पढ़ल जाई, काल कंटिन्यू करल जाई। वो कहा कि आज हमरा के दर्द भी हो रहल बा त हम तनी आराम कर लेता। ठीक बा, आराम कइला, हमनी कल पढ़ब जा। ओके थैंक यू सर। बाय, अपन बाय, ख्याल सर। रखियो। आउच। देख लू बेटा, अभिषेक कितना अच्छा लड़का बा, हमरा न रहे के बाद भी तहर कितना ख्याल रखेला। कैसे ना आई? हाँ आ गई।
नमस्ते अंकल। आवा बेटा आवा आवा। अभिषेक बेटा, अभिषेक थैंक यू वेरी मच बेटा। काहे खातिर सर? बेटा हमरा ना रहला पर भी तू नेहा के ध्यान रखला जब ओकर गोड़ में मोच आइल रहल। ई तो हमार फर्ज रहल अंकल। तहर बहुते बहुत धन्यवाद बेटा। यही तरह ध्यान रखिए हमार बेटी जी के। ठीक बा अंकल। ओके बाय बेटा। जी ठीक बा अंकल। जी औरी नेहा कैसन जी। बाड़ू? गोड़ ठीक के बानी। दर्द कैसन बाटे? अभी ठीक बा दर्द। अच्छा ठीक बा। होमवर्क हो गईल? हाँ कर ले रहनी। अच्छा चला ठीक बा। अच्छा हम अपन फैमिली डॉक्टर से तहरा बदे दवाई ले ले बनी, ओकरा से दर्द ठीक हो जाई। नहीं सर, एकर कोनो जरूरत नहीं बा। अरे ऐसन कैसे? राउत डैडी जी हमरा के जिम्मेदारी दे के गईले हुए, ओकरे बदे तो खाए के ही पड़ी। ई लो हम पानी लेके आवतनी। ओके। 1 मिनट। ई ले पानी और यू दवा खा ली, दर्द ठीक हो जाई। थैंक यू। अब देखियो दर्द बिल्कुल ठीक हो जाई। तो आज हमनी पेज नंबर 35 से स्टार्ट करी जा। ठीक बा नेहा? हाँ। नेहा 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 काल हमके का हो गईल रहल कुछ समझ नहीं आ रहल बा। सर कब चल गईले हमके तक कुछ पतो ना चलल। ऐसन का हो गईल रहे हमके जे काल के चीज हमके याद नहीं आ रहल बा। औरी नेहा कैसन बाड़ू? ठीक बानी सर। काल रुआ कब चल गईली हमके तो पतो ना चलल सर। कुछ यादो ना आ रहल का भइल रहे कल। रउआ तो हमके जगौला भी नाही। दर्द के दवा से त नींद आइबे करी नु। तू सूत गईल रहलू, यही खातिर हम तहरा डिस्टर्ब करल ठीक नहीं समझनी, तो हम चुपचाप चल गईनी। एगो काम करी, हम औरी दवाई लेके आइल बनी, खा ली, तहरा आराम मिली। एक के 3-4 दिन खाए के पड़ेला, एकरा से दर्द पूरा तरह से ठीक हो जाई। लाई पानी ला और दवा खा ली। थैंक यू सर।
ये हमरा साथे का हो रहल बा? आखिर वो दवाई खाए के बाद हमके कुछ याद काहे ना रहेला? ऐसन का बा वो दवाई में? तानिया से मदद ले तनी। अरे नेहा के फोन। हाँ बोला। हमके तोहसे एगो जरूरी बात करे के बा। का भइल? यार हमके तोहके कुछ कहे के बा। का भइल? ऊ ना हमके तनी सा टेंशन हो रहल बा। अरे तू इतना डराल काहे बड़ू? का भइल बोला। हमार बाबूजी जे टीचर लगौले बाड़े उनकर बर्ताव हमरा संगे कुछ ठीक नहीं लग रहल बा। हमके कुछ समझ नहीं आ रहल बा। हमके बड़ी टेंशन हो रहल बा। का करे के बा तू बतावा हमके। और ये बाबूजी बाड़े कि हमरे बतिया पर यकीन ना करे। अच्छा सुना, तू रिलैक्स रहा, हम कुछ करत आनी, तू रुका। अभी तहरा संग का भइल ऊ बतावा। अभी तू रिलैक्स रहा, हम जे बतौले बनी उही करा। ओके चला बाय। हाँ ओके तनिया, ठीक बा। नेहा अब दर्द कैसन बा? बा सर तनी। एगो काम करी, तू एगो औरी दवा खा ली, अब काल परसों में ठीक हो जाई। सर वो पानी की गिलास दे दी ना। हाँ ए लो, दवा ले लो। दिखा आराम से। नेहा अब कैसन लागता? नीमन लग रहल बा सर। अभी अब आराम मिल रहल बा? तनी बेरा में धीरे धीरे आराम मिल जाई। नेहा का बात है? हम तोहके ई दर्द से भी बहुते नीमन वाला दर्द दे। बचपन में देखले रहनी, कब इतना जवान हो गईलू पतो न चलल। ओ माय गॉड! का भाई बेटा? हाँ अभिषेक, कमीना, कुत्ता, ई का करत बाड़ा तू हमार बेटी संगे? नेहा, हाँ? तू ठीक बाड़ू ना? तोगे कुछ बाबा! भइल बा? तू ठीक बाड़ू ना? कमीना, इस बात खाती शिक्षक गुरु होखेला और तू गुरु के नाम बदनाम कर देले बाड़ा। हमार पीठ पीछे तू ही करत रहला। हम तोहके गुरु के नाते अपन बेटी के पढ़ावे देनी और तू ये घटिया काम कइला। सॉरी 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 सर। सॉरी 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 सर। हमार बेटी की इज्जत लूटी के सॉरी बोला तड़ा। नीच कमीना, निकला हमरा घर से। कबू अपन शकल ना दिखाई हो तार कहीं के। हे भगवान, हम तहार माई के का जवाब देब? बेटा तू हमके डायरेक्ट काहे ना बतैलू? तानिया से काहे बुलवलू? हमके तो पतो न रहल। यहाँ आईनी तो पता चलल कि सब गड़बड़ हो रहल बा। बाबूजी रउआ तो हमार बात सुनबे ना करेनी। रउआ के ऐसन लागेला कि हम हर वक्त पढ़ाई खातिर बहाना करतनी। हम रउआ के कैसे बताती? आई एम सॉरी बेटा, हमके माफ कर दे। गलती तहार नहीं के, हमार बा। हम अपन बेटी पे विश्वास न कइके पराया मनई पे विश्वास कइनी। हमके माफ कर दे बेटा। आई एम सॉरी। इट्स ओके बाबूजी। हम तो आज ऊ कहब हर माई बाबू गलत बाने जे अपन बच्चा के बचपन के कारण वो पे भरोसा ना करके पराया मनई पे ज्यादा विश्वास करेंगे। वो हर माई बाबू वो एक दिन ऐसे ही जरूर चोट खाई बेटा, जैसे आज हम खाइले बानी। आई एम सॉरी बेटा।